10:30 बज चुके हे। हैं? मच्छरदानी में खुसरे हे। क्या बना दिए? सूजी के चीला। सूजी के चीला? वो तो गड़ जाही मुंह में यार। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे त्योहार के दूसरा दिन, बासी त्योहार। हाँ। का करत हस तें? तो मैं हा कुछ स्पेशल बनात हूँ आज। त्योहार में तो हमन कुछ नहीं बना हन, तो अभी स्पेशल बनात हे। ऐसो नहीं उठे, मच्छरदानी से बाहर नहीं निकले हे। 10:30 बज चुके हे। हैं? मच्छरदानी में खुसरे हे। क्या बना दिए? सूजी के चीला। सूजी के चीला? वो तो गड़ जाही मुंह में यार। निकाल लेबे गड़ही त। तो संगवारी हो, सूजी ला तो मैं घोर चुके हूँ पहली से, भिगा के रखे हूँ, मतलब अभी पानी नहीं डलाए हूँ, अउ पानी डाले लगही। ओकर बाद एमा मिलाए बर प्याज अउ टमाटर काट चुके हूँ, धनिया अउ मेथी सुधारत हूँ अभी। राहुल, टमाटर ले भी डालबे यार। हाँ। स्वाद मार के खाबे का? हाँ, पाद मार के खाऊं। खा ले तो जैसने खाना है तैसने। एमा नमक डाले के बचे हे संगवारी हो, नमक नहीं डलाए अभी। तो संगवारी हो, पूरा सामान हो गए हे रेडी। अब मैं ये सब ला मिक्स करहूँ। ओकर बाद अभी तक तो नमक नहीं डाले हूँ, देख के थोड़ा नमक डालहूँ। पता नहीं नमक ज़्यादा हो जाही कि कम हो जाही, तो पता नहीं, अंदाजा से डालते हैं। एक ठो बनाए के बाद पता चलही, चीखे के बाद, चीख के बनाए लगही। वैसे तो आप मन ह बना चुके हो, लेकिन ये मोर बर नया रेसिपी हरे। मैं फर्स्ट टाइम बनात हूँ, एक भी बार नहीं बना हूँ मैं सूजी के चीला। फर्स्ट टाइम बना के देखत हूँ कैसे लगही, अगर अच्छा लगही तो नेक्स्ट टाइम अउ बनाहूँ, और अच्छा नहीं लगही तो एक ही बार में जय राम जी की। हमन इस बार त्योहार में कुछ नहीं बना पाहन, कोई रोटी पीठा नहीं बने हे, यहाँ भी नहीं बने हे, गांव में भी कोई नहीं बना है। तो मिलथन एला पूरा मिक्स करे के बाद। तवा गरम करत हूँ, गैस में मढ़ा डरे हूँ तवा ला, गरम होही। अउ होगे का? अउ चीला डाल दे। तो संगवारी हो, चीला साथ खाए बर कुछ नहीं रही, त मैं पीसत हूँ टमाटर के चटनी। ये देखो का का डालत हूँ। का कर? सिंपल। चटनी में खाबो यार। त कैसे? कामा खाबे? चटनी में ही अच्छा लगी चीला। सब्जी खाबे का? बकरा में खाबे? भीगे नहीं है। बकरा में खाबे? बकरा अभी टाइम लगही आए में। भीग गए हे। चल, अब बनाए के तैयारी करत हूँ। दिखा, कतना पानी भीगा है? पतला कर दे इसका। नहीं है पतला। देखा था? लद लद ले हो गए है। तो मैं एमा डालत हूँ तेल। तेल। फैला दे। का डालत? तेल। फैलात हूँ अच्छा से ले। अच्छा लगी ना, फर्स्ट टाइम बनात हूँ मैं। अच्छा लगी। का पता कैसे बना देते। खाए के बाद बता दे, अभी मत कुछ बोल। जी। कैसे एकदम चमकत हे। का चमकत हे? गोल नहीं बनी से? बन गई। कितना बड़े बनावे यार? ठीक है, इतना बड़ा। त चीला डल गे हे। अउ ऊपर से तवा में तेल डालहूँ। तेल हवय बहुत, मत डाल। नहीं, पलटाए बर ये होथे ना, ऐसे में साइड में रखथे, हल्का से डालथे। ए बाबा, कितना बढ़ा के रखे हैं, जल भी गिस होही नीचे। तो संगवारी हो, अब लौटात हूँ मैं, हाँ, चीला ला। लौटी? काबर नहीं लौटे? धुन नहीं लौटे। लौटी, आराम से लौटे। या। लौट गे, लौट गे, लौट गे। ये। वैसे अउ बना डरे हे पहली संगवारी हो, बाकी आप ए भाग गे रहिस, तेकर सेती ओकर नहीं बना हो, दूसरइया चीला लौटा हो, त बनाओ। हैं? सफाई क्या दे रहे हो? कहाँ चल दे रहे? चल संगवारी हो, त मैं आत हूँ एक कनी ब्रेक से। लेटरिन से। चुप। फ्रेश व्रेश नहीं होएगा क्या आदमी? उठा है तो। पचा तो नहीं है ना, तो लगा लीजिए भर के। ज्यादा खा दे रहे हो का कोको? तो संगवारी हो, चीला बन गे हे अउ माँ भी खाना चालू कर दे। का खावत हे? का खात हस ओ? चीला। का चीला? का चीला? गेहूं पिसान के। या, चावल पिसान के। सूजी के वो? सूजी के? त? त संगवारी हो, ए डहर गरम गरम बनते जात हे, अउ ओ तरफ पार्सल होत जात हे। जात हँव रे बाबा, मैं भी अब जल्दी ब्रश करके आहूँ, अब मोला भी पेट में चूहा कूदत देखत हँव तो। त संगवारी हो, देख सकत हो, अतना हदरहीन भी नहीं होना चाहिए। एती बनते जात हे, एती खाते जात हे, अउ मैं भी ब्रश नहीं करे हूँ। स्वादिष्ट बने, स्वादिष्ट। दिखा। छी। नमक ज्यादा। एक नंबर बजात हे बाजा में, रोड में। हमार शादी में रील लगवाबो का? नमक ज्यादा हो गया? लगत तो है। चल यार, मैं नहा। तो संगवारी हो, बन के हो गए हे पूरा रेडी। अब हदरा खाए के तैयारी में। कइसे लगा तेही बता। हो गया यार? पलटा, पलटा, पलटात, पलटात छेदा गया। चल, तो संगवारी हो, हमन खात हन नाश्ता में चीला, अउ दे दे यार कपड़ा। वो दे कपड़ा। तो संगवारी हो, बताहू कैसे लगी स्वाद, कमेंट करके जरूर बताओ। मतलब आप मन भी बना के देखू, ट्राई करके, खा के, एक बार जरूर ट्राई करू, बहुत टेस्टी। अरे, हमन पिछवाए रहिथन हर चीज बर, संगवारी मन तो पक्का बना चुके होही, देखबे कमेंट करही, हमन बना रहे हन दीदी, हमन बना चुके हन भैया, ऐसे कहिके। वाओ। चल भाई के संगवारी हो, त आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। मिलथन एक नया रेसिपी के साथ नया वीडियो में। सही में अच्छा लगत ना? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यही मेर करत हूँ खत्म ला, वीडियो समाप्त।